धाम है। ऐसे रघुनंदन को मेरा प्यार भरा परिणाम है। सावरिया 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 सावरी सावरी सावरिया गौरी गणेश जी के विष्णु महेश जी के वंदन करत बानी शारदा जी माई के आदरणीय अब्बानी श्री डब्लू सिंह प्रधान जी बहुत बहुत रुपया पुरस्कार भेजवनी प्रधान जी के चरण में वंदन बा आशीर्वाद के कामना बा।
जी नाग देवी देवतन के जोगी मुनि संतन के बंदन करत बानी कुंवरा चार जुग चार धाम आदि पुरुष आदि नाम बंदन करत बानी तुलसी गोसाई के वेद शास्त्र गीता के मातु राधा सीता के बंदन करत बानी रामचंद्र कमल से कवोरी सही है कर जोरी बा हिंदू मुसलमान और सिख वो ईसाई के कहा तो गुलाब धान दे के सुजान सुना बंदन करत बानी श्रोता सब आज माई के करनी जाने के होई तो तनी अपना बचपन में प्रवेश करे के पड़ी कब जी वो दिन के बाद याद पारे के पड़ी जो ना दिन हमनी के छोट रहनी जा वो माई के एगो स्तन अपना मुंह में लेके दूध पिए नहीं जा और माई के दूसरा स्तन पर लाते लाते हमनी के मारी ले जा तब हमनी के माई दूध पियावल बंद ना करे ले दुनिया में अगर लात खा के भी भोजन के करावे ला बा तो हमनी के माई दिया एगो भोजपुरिया कवि लिखले मैंने हो दूधवा पियवली पढ़वली लिखवली चल के सिखवली जन्मवली जौवन माई कोमल करेज पर है जे कर गायस जागी के सुतवली जन्मवली आँखी में न देखे लोर लइका करिया चाहे गो छाती से लगवली जन्मवली जौवन माई देहाती कमले सबो माई के प्रणाम करे गावे लायक बनवली जन्मवली जौवन यह वंदना हो यही है मन में श्रद्धा भक्ति विश्वास रहे तो दूगो अगरबत्ती से देवता देवी के पूजा हो सकता अब मन में श्रद्धा भक्ति विश्वास ना रहे तो 2-4-5 अगरबत्ती के फैक्ट्री फूक दिया जाए तब देवता देवी खुश नहीं खनो सकत एगो विद्वान कहले जिस घर में माँ पिता हंसते हैं उसी घर में देवता देवी बसते हैं दुनिया के कोनो देवता देवी के पूजा पाठ कली अगर जन्म देवे वाली माई बाप के रुआ दुख देता नहीं देता ना जान ली दुनिया में कोनो देवता देवी रुआ के खुश नहीं रख सकत कहियो नहीं कि मोटा सकत कहियो सुखंडिए धइले हमार बिमलैया राजू भैया से पुट्टू भैया से कह के नाम बोल हो कि हम मर जाए तो द्वार पर कलाकार लोग के जमघट लगई हो नानू कहले हो ना जी ई श्रद्धा हो जोन गइला के बाद दरवाजा पर एक से कलाकार आइल बड़न हमारा भुटेली राजा भी लोग करनी है हमारा अभिषेक बाबा बाघवा बाबा का स्वागत करनी है धन्य है बाघवा बाबा अब तनी एगो लाइव धुन में हमने के चलब जा बहुत पुराने एगो गाना है कोनो नायक गायक अपना दिल के बात माइक पर बयान कैलस कैसे किया है मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया जो लिखा था आंसुओं के
तन बर्तन हम मालिक ये हो एमे कैसन खाना परोसन में रौरा ऊपर बा बोले बा न त माटिए के लबनी बनेला जगह स्थान बदल जाला तो में ताड़ी छुएला अब माटिए के कहतरी बनेला ओ में दही जमेला कोहर भाई के इसको दोस्त है क्या कनिको ना ए धुन के सहारा लेके भक्त पीड़ा वाली भाई से पहले थोड़ा सा रिपीट बढ़ा दो मेन माइक में रिपीट